हेलो दोस्तों, नमस्ते। मैं शीला शर्मा। हमारे यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत है दोस्तों। आज एक मज़ेदार गारी गीत आप लोगों को दोस्तों सुनाऊंगी। फुल आवाज़ करके दोस्तों सुनना, और आप सभी को जैसा लगे मेरी आवाज़ में शेयर भी करना और कमेंट करके बताना गीत कैसा लगा। आइए सुनिए हमारी आवाज़ में। ले लो मटर की दो फलियां, ले लो ले लो मटर की दो फलियां, ले लो। समधी के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, आलू व गोभी के मोल करे गईली। केहू हाथ छुएला, केहू गाल छुएला, केहू घर में बुला के प्यार करेला। ले लो ले लो मटर की दो फलियां, ले लो मटर की दो फलियां, ले लो। दुल्हा के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, आलू व गोभी के मोल करे गईली। केहू हाथ छुएला, केहू गाल छुएला, केहू घर में बुला के प्यार करेला। ले लो मटर की दो फलियां, ले लो मटर की दो फलियां, ले लो। अगुआ साले के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, आलू व गोभी के मोल करे गईली। केहू गाल छुएला, केहू हाथ छुएला, केहू घर में बुला के प्यार करेला। ले लो मटर की दो फलियां, ले लो मटर की दो फलियां, ले लो। बर्तिवन सालन के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली, आलू व गोभी के मोल करे गईली। केहू हाथ छुएला, केहू गाल छुएला, केहू घर में बुला के प्यार करेला। ले लो मटर की दो फलियां, ले लो मटर की दो फलियां, ले लो।